जाने कि गांव में पहले ओझा जी लोग होते हाँ हाँ गाँव के लड़का पर केहू पर भूत तू खार देवे अल्लाह के लोग जिहारे लो खर गल भूल लो लो आ गइल कहते कहते रोक रोक जइबे कि ना भूत के भारी लगता ओझा जी से टाइट बोलो सब भगता ओझा जी से टाइट भूतवा बोलो सब ना जइबे जइबे कि ना ना जाए ना जइबे तोर नाम का हो करिया करिया एकर रंगो करिया बा का नाम हो करिया का लेबे त जइबे प्रदुमन भाई के गरिया सही बात सही ए भाई प्रदुमन भाई अपना गरिया के चाबी हां दे इसके तो गर्चा भी दो दहन निकालो जल्दी ले ले प्रदुमन भाई के गरिया हां के मालिक करते ही हो जो अब त चल जो जइबे कि ना ले जाए छड़िया गइले अब का लेबे अब का लेबे अभी और लेब तब जाए तोर नाम का हरे हुकिया का लेबे त जइबे प्रदुमन भाई के गुपिया सही बात जौना में चायवा पिएला हां ए भाई तब तो घरे बा हां घरे बा चल ईश्वर गौरा पार्वती महादेव के दुहाई शीतला चल गए वो घरे दिवा दे चाय पियो में पहले के भूत भैया मर्द होत रहले बाकी आजकल के जमाना के परिवर्तन के अनुसार भूतवो मौगा गइल बा जनता ने काहे आज के भूत मौगा काहे होत रहे काहे पहले के लोग मर्द भूत ऐसे बने हां आन शान के लड़ाई में सिक्का के दूगो पहलू होला हेड ना तो टेल तेल ऊपर फेंकब तो एगो कोनो अइबे करी अगर दूगो आदमी मर्दानगी करता आवो तो आवो जान चल जाई बाकी कदम पीछे ना हो ना तो भाई एक आदमी के तो परास्त हो खई के नु हो हां हां लेकिन मर्दानगी करत में अगर केहू जान भी गवा बैठल बा तो भूतो बने नु तो मर्दे भूत बने आजकल के भूतों मौगा हे से होता रहे एक हाथे बाइक के स्लेटर धइले बा लोग हेलो सोना एक हाथे मोबाइल सटा के हेलो डार्लिंग क्या कर रही हो खाई हो कि नहीं खाई हो अभी अभी थोड़ा जाओ ना तुम्हारा देह थोड़ा बदबू दे रहा है नहा लो ना बेबी अतले झुराइल बड़े ट्रक वाला हॉर्न देले बा पीप पीप साइड नहीं खंदले धक ठेल दे आ वही ज्यादा चियार के गिर गइल बड़े हां ओ मौगई करत में मरल बा हां तो मर्द भूत कैसे बनो भाई आई जब उखड़ा तरह सन तो वो झाजी लोग के तो पानी पिया के रख देता अरे ये तो बहुत ये बहुत जैसन देवता वैसन पूजा जैसन भूत भाई वैसा ही ओझाइयो करे के पड़ी ओझा जी लोग भूतवे के अंदाज में समझावत ओकरा के भगावे खातिर बहुत तारा दिक्कत बा तू जाइबा कि ना खड़ी खाई खड़ी तो हद मौगा भूत से हम पता नहीं जाइबा कि ना ना जाइबा तू का ले बा मुर्गा के दुगो अंडा ले मुर्गा के अंडा होला मुर्गा के अंडा ले मुर्गी के ना ए बबुआ तोहर नाम का हो हमार नाम पहलिया हो पहलिया हो बाप रे बाप ई ब्रह्म पिचास के कोनो संगतिया बुझाता कहां
बाड़ो हम आइल बानी प्रोग्राम देखे बिंजू वाला के आंख दिवा दो बेंजू वाला के आंख लेबा आनर हो जाई अब के एगो बेटी के शादी कइले बा रह एगो बेटवा के शादी कर एकरा बाद आंख लियो लेबा तो कोनो दिक्कत नहीं खाए तेरी देउआ जा तारा जवन चाहे वो हम दे हम दे हाथ झाड़ लो जा या काली काली चल गई ई सब नु भाई आई भाई एक हाँ अरे बाप भगत कभी तू तो बेत जानते नहीं अभी तू देखला कहाँ दू हाथ के टेढ़ टेढ़ बेत लेके भूत का बजाई लो अभी तू जानते नहीं खा हैं ऐसे ना ओया यो या देखले कहाँ बाड़ा